चला, तो अब ज्यादा जानकारी बर अब हमन आप मन ला ले चलथन बेमेतरा। जी हाँ, बेमेतरा ले जुड़त हे हमर संवाददाता टुमेश जायसवाल। आवा जानथन कि बेमेतरा म का हालचाल हे। टुमेश जी, हेलो। हेलो। टुमेश जी, आवाज आवत हे हमर? हेलो। आवाज आवत हे हमर? हेलो। टुमेश जी, का आप हमला सुन पात हव? हेलो। लगथे टुमेश जी तक हमर आवाज नहीं पहुंच पात हे, फिर से हमन संपर्क साधे के कोशिश करबो। तो प्रकाश जी, मैं बात करत रहा हूँ, हमन बिलासपुर के, रायपुर के, एक जांजगीर भी है। जांजगीर में त्रिकोणीय मुकाबला देखे ले मिलत हे, मतलब ऐसे जितना लोकसभा सीट है, वहाँ जांजगीर ही ऐसे है जहाँ त्रिकोणीय मुकाबला देखे ला मिलत हे। दाऊ राम रत्नाकर वहाँ, बिल्कुल। मतलब जो दिखात हे अपन। हाँ, हाँ। तो दाऊ राम रत्नाकर जेन एक तीसर पक्ष हो सकत हे, तीसरा मोर्चा हो सकत हे। तो अगर बात करी उहाँ के सीट के, तो भाजपा ह पूर्व सांसद गुहाराम अजगले ले उतारे हे। तो उहें कांग्रेस अपन वरिष्ठ नेता स्वर्गीय परसराम भारद्वाज के पुत्र रवि भारद्वाज ला मैदान में उतारे हे। बसपा के काशीराम काफी सहयोगी हे, दाऊ राम रत्नाकर काशीराम के काफी सहयोगी रहिस हे। तो बसपा ह वही ला मैदान में उतार के बाजी खेले हे और जांजगीर आसपास के इलाका में बसपा के काफी प्रभुत्व भी हे। बिल्कुल। और जांजगीर के अगर हमन बात करी तो जांजगीर हा एससी बाहुल्य एरिया माने जाथे। यही वजह हे कि ए क्षेत्र ले अनुसूचित जाति के कद्दावर नेता मन ला उतारे गए हे। हम कोशिश करबो फिर से, हमर बेमेतरा से संवाददाता टुमेश जायसवाल जी हवय। टुमेश जी। जी, जी। जी, टुमेश, आवाज आत हे? जी, का आप हमला सुन पात हो? जी सर। हाँ, तो टुमेश जी, कैसे रहिस हे माहौल बिहनिया ले? अभी संझा 5 बज गए, मतदान खत्म होने वाला है, के बेरा आ गए, का रहिस हे दिन भर के माहौल बेमेतरा एरिया में? देखो नवीन जी, मैं बता देना चाहूँगा, हम बेमेतरा जिला में सुबह से ही डटे हुए हैं हमन। और यहाँ पे जो माहौल है, सुबह की जो थोड़ा सा रहिस हे, लेकिन जैसे जैसे समय होत गिस हवय, ओकर बाद से युवा मतदाता मन जो हवय, ओकर दौड़ लगातार शुरू हो गई रहिस हवय। तो खासकर बुजुर्ग मन में सलाह देहे गिस हवय। तो टुमेश जी, का ऐसे कोई घटना सामने आइस हे कि ईवीएम मशीन बंद हो गइस हे और ओकर वजह से मतदाता मन ला कुछ परेशानी के सामना करे ल पड़िस? तो प्रकाश जी, मैं बता देना चाहत हूँ, बेमेतरा जिला के साजा विधानसभा बूथ क्रमांक 124 में लगातार जो है ईवीएम मशीन और वीवीपैट खराब होए के बात सामने आत रहिस हवय, लेकिन कुछ टाइम बाद ओला बना ले गे। अउ कोई अप्रिय, ओकर ईवीएम खराब होने से और अलावा अउ कोई अप्रिय घटना ऐसे होइस का जो देखे ले मिलिस अपन ला कि शांतिपूर्ण तरीका जैसे ओवरऑल कहे जा सके कथे? बिल्कुल, लोकसभा के बेमेतरा जिला में मतदान जो है पूरा शांतिपूर्ण रहा है। तो सबसे बड़ी बात ये रही कि कई जगह शादी की माहौल भी रही, तो जो बाराती रही, तो बारात आगे बारात अभी 5 बजने वाला है, अभी भी आप मन के देखत हो आसपास मतदान केंद्र में लोगन मन हवय कि खत्म हो गए, मतलब घर वापस जाए के शुरू कर दिए कि अभी लोगन मन मतदान केंद्र में हवय? अभी भी 100 मीटर के दायरा में जो है, मतदाता मन अभी भी डटे हुए हवय, और वो तरह से अभी कुछ मिनट बचे हवय मतदान के अंतिम समय, लेकिन जेन 100 मीटर के दायरा में अभी भी मतदान ला पूरा करके ही बिल्कुल टुमेश, आप मन ये जानकारी दे हा, एखर लिए बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद टुमेश जी। तो संगवारी हो, अभी बेरा हो गए हे छोटे से ब्रेक लेके, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।